बताओ मेला एकदम कपार पागल बा आ कहत है तो कहत रन हम ना लेके जाइम हम मेला ना लेके जाइम काहे ना लेके जाइम देखे के तर लेके जात रन कि ना तन को लोग सोचते लकड़िए कुल सयार ना त कौन ठीक बा कि बुनी बार खाओ तो रहेला हां ओकर देख के तर ना लिया के जारन यही बार एगो तो कहत ये बार लकड़ी खरल हड़न और इनके समझ में ना आवेला मोय है बन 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 मोय कर देता रहन तन को के समझ में आवत हटे ए बार देखा फैसला हो ही करी अगर ना मेला लिया के जाइए ना तो देखिए उनके एकदम अच्छी तरह से समझा दे काहे ना लिया के जेहन मेला एगो तो एक साल पर आवेला मेला आते ना हम दुर्गा माई के दर्शन करे ना जाइम हां बक्सर में इतना बढ़िया मेला लागेला ए बार देख लियन वो रही है समझाइए के अब जान तन गयो के पानी पिया दी गयो के देखे के का करतड़ रे आ गेला हम करे हम जाई मेला मेला आ गेल बटे हम जाते से गांव के माने तोरे दही पर भूत सवार बा मेला के हम जाई मेला हम कुछ छोड़ के जानन हम कोनो हालत में कोनो मुसीबत में चाहे कैसे भी हम जइबे करब काहे से पर गांव से काम फोन धंधा आइला कर ले तो जई है माने आज भी से तोर मेला दही पर सवार हो गेल बा सब काम कर लेले बनी गाय के लेना डाल लेले बनी द्वार पे झाड़ू मार देले बनी पूरा किचन के काम ओरिया देले बनी अब हम रुके वाला नहीं की कैसे भी तू हमके ले चला बाकी लेके चला अब जतना हम लेक्चर दे तड़े नु हां ये से बढ़ी में अगर कोर्ट कचहरी में जाके लेक्चर देबे नु तो 2 पैसा मिलबो करी तब जाई तारा तू घर में बैठ के खइबा हम जाई कमाई कोर्ट कचहरी में ना ना तो हम लेक्चर कुछ नहीं जितना जानत देतड़ उतना कम बात कहत नहीं हम कुछ नहीं जानते नहीं तू हमके मेला दिखावे ले चलबा ना ले चलबा दोनों में से एगो के ना फैसला करा काम धंधा कले सांझी कन ओकर बारे में सोचम हम ना चलतनी तू सुनो सुनो ही ना नहीं हम चलतनी ते काम धंधा करे बड़ा बड़ा न देखा कैसे निकल गइल हना हर बहनिया कहत रहे कि आओ दीदी चल जी मेला देखे ए बार जइबे करम कैसे भी तरह के सब्जी तुरे के कले रहने है कुल कतना सतपुतिया तैयार भइल बा मां की का करबो करा देही पर नासा गोतले बा कि जाई मेला देखे अभी का करत रहो सब्जी तोड़ तरह का हम ना लेके चलबा का मेला बा काहे बरबरात तड़े रे अरे दादा मेला के टाइम जा तो सब कोई अरे निकल राती में चल जी हे हम रोइम दुकान हम समझेला हम बहुत गुस्सा लागत है दादा पे हमारा पर जब उतना तोरा जरूरत बनू तो तेजो ना अपने से अपने से हाँ चल जाई अबे भैया को बुला के चल जब समझी तो फिर पूरे ये मम्मी रे बताओ तो हम मारत हम तो काम मारता रहा ठीक नु ज्यादा बोलता हूँ ढेर तार दही पर नासा गोतल बा तारा नासा गोतल बा मेला के और गांव घर में नहीं कहते हैं बड़े दुनिया ऊपर देखो ये बच्चे का कैसे जा देंगे रुका मेरे भैया को फोन ढेर बोल ढेर तो घरे जा अब तड़ी ना खड़ा बनावे जा मेला इनके दुनिया ऊपर गोतल बा और गांव घर के लोग मेला ना देखेले काहे हो भाई काहे मार देला मेरा रुए तार रोज जाती है अरे मर्द ओकरा नासा गोतले बा जाए खातिर मेला देखे के बुझाते ए तो वो आराम से कहता कि सांझी खा लिया चलता अरे ना होई वक्त ने तोरा ना बुझाई कबे सुबह से लेकर अभी तक ए, करा मर्द रउआ तो बोले है ना, आतना आदमी देखले होई छोड़ तो जा दे तू तू जा लचू अपन कहाँ देख जाता नहीं। दूसरा के बीच में का पड़ल बा मम्मी के तने फोन लगा ली एक बार कूलिंग कर सब इनका नौटंकी एक बार झाड़ दे हेलो मम्मी हाँ बुचिया गोला तो नहीं खुश रह का भलो काहे रोवा तड़ू हमके को भी ना मरला अड़न पटक के मरले बड़न हाँ आ कहाँ है कहने ना कि मेला देखे जाए बुझिया आओ दे और ना वो बाजू वाली लड़की है ना उसका नाम वो फोन कर ले रहे कहते कि रंजन आओ तू हम कहनी हाँ आओ तेन मेला देखे तुम जाइम ना काहे ना तो काहे रोवा तड़ी बोल हम का करी को भी ना मरले बड़ा ना को भी ना पूरा पीठिया पे बाम कवर गेल बटे यार रुक तू रो मत कुछ बताओ मने हम का करी मम्मी हम रहम ना इंकर लगी तू जल्दी हमके बुला ले कैसे भी करके तो बबुआ के भेज और हमके बुला हम रहम ना इंकर लगे तो तू जाने ली ना घर में कितना पैसा रुपया के दिगर हम के तरह भेजी पैसा रुपया तो नहीं से कैसे भी करके तू बुला कैसे भी करके बुला हम इनके पास ना रह सके नहीं तू समझे लेना चल जाए दे रो मत देखो तो नहीं क्यों बाटे तो भेजे तो नहीं एती बात पे छूटा छटकी के बात ना करे हम फिर कहाँ से बियाह करबे तू समझू ना हम इनके संगे रह सके ना रह सके तो ना रह सके नहीं समझ बुचिया हमारो मजबूरी समझ के तरह कर्जा को हम काट के तोर बियाह कने तू भाई तो कह तड़ी की
अब हम ना रह फिर तो कहाँ हम बियाह करब रे। हम शादी होती कुछ भी ना करम बट हम इनके लेकिन राम ना रहम तो ना रहम। चल जाए जे ठीक बा तोरा भैया के हम भेज तनी देख तनी ओनिया अभी कहीं गोइल तो ह दे तनी स्कूल से आइल बा। ठीक बा जल्दी भेज छोट बाप बाबू। चल ठीक बा रो मत। एगो तो अलगे टेंशन रहता बुढ़ापा में ना खाए के मिलता ना पिए के मिलता तोहनी के एगो अलगे टेंशन। एक काम करता आओ तू कुल गोड़ा मिल के हमके मुँह आई दसन। तोर कहे के का मतलब है कि हम ना आई। हम कहाँ कहतनी कि तू मत आओ भेज तनी। चल ठीक बा। कैसा ने का गाँव बा कुल झाड़ी डंटा कुल बाटे समझे में ना आवेला कर गाँव में कुल जवान का गाँव हो ना कुछ समझे में ना आवेला। दीदिया ए दीदिया कि वो यही नहीं का घरा में बुझाता जे बबुआ। हाँ दीदी अरे बबुआ का भइला काहे रोवत ही रे। बहुते मारले बार हम राम ना इनके लगे हम कि लेके चल कैसे भी करके। काहे काहे खातिर मरला कौन मेला देखे चले गए तो हमके मेला देखे नहीं कर लिया के जाता ऊपर से खूब हमके मरले रहा। तो तू हमारा के ना फोन कैले रहती हम फोन करते तो केना ले आई लेती ले चल के तो मेला हम दिखा देती खुद ही हम। ठीक बा हम जाम का हम ना रम चल। अच्छा चल चल ठीक बना चली चल चल इन करो तारा सही लगा चल ऐसे हम चला इनका समझा देते